नवा साल के खुशी मनाए बर उदयपुर के रामगढ़ के पहाड़ी म पर्यटक मन के लागे हावे खच्चम भीड़। सरगुजा क्षेत्र के नागरिक मन ए दरी नवा साल के खुशहाली मनाए बर उदयपुर इलाका के रामगढ़ पहाड़ी ला चुनिन। इहां पहाड़ी म बहुत प्राचीन रंगशाला बनाए गे हे। हालांकि ये पर्यटन केंद्र में कुछ बुनियादी सुविधा की कमी घलो देखे बर मिलत हे। इहां आने वाला सैलानी मन के कहना हे कि लइका मन ला लेके आए के सेती इहां पर्याप्त सीढ़ी अउ ओमा रेलिंग के व्यवस्था होना चाही। संगे संग पिए के पानी के व्यवस्था भी थोड़े-थोड़े दूरिहा म करे जाए तो ये पर्यटन केंद्र ह बड़े पसंद के पर्यटन केंद्र बन सकत हे। हालांकि इहां प्रकृति के सुंदरता चारों डहार देखे बर मिलत हे। पहाड़ी, घाटी, हरियाली, जंगल के बीच म रामगढ़ के पहाड़ी एक अच्छा पर्यटन केंद्र हो सकत हे, लेकिन ओखर बर इहां कुछ बुनियादी सुविधा पहुंचाए के जरूरत हे। इस संबंध में स्थानीय लोगन मन के सुझाव हे कि छत्तीसगढ़ सरकार के पर्यटन विभाग ला रामगढ़ उदयपुर क्षेत्र ला बड़े पर्यटन केंद्र के रूप में विकसित करे बर जल्दी से जल्दी प्रयास करना चाही। पर्यटन स्थल में तो फर्स्ट बार अभी आया, वो मैं देख रहा हूँ। बाकी ऊपर राम मंदिर काफ़ी कुछ अच्छा है। और आज के दिन नया साल का फर्स्ट दिन है, इससे अपन दर्शन करके शुरुआत करने का लोग भी आ रहे हैं। जी। उसी सिलसिले में हम भी आए थे, भगवान का दर्शन करके नया दिन, नया साल का शुरुआत करने को भी। हम लोग रामगढ़ घूमने आए हैं। मैं नहीं जानती हूँ, पहली बार हम लोग घूमने आए हैं। अच्छा लग रहा है यहाँ आके। उधर ऊपर में गए थे, राम लक्ष्मण जानकी के मंदिर देखे, है ना? जंगल पर फिर यहाँ आए हैं, फिर रामचंद्र जी का मूर्ति देख रहे हैं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।